मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रायपुर के वीआईपी रोड स्थित श्री राम मंदिर परिसर म स्वच्छता अभियान के शुरुआत करिन। प्रधानमंत्री के आह्वान ला ध्यान में रखत मुख्यमंत्री ह पूरा मंदिर परिसर में झाड़ू लगा के राम मंदिर परिसर के साफ सफाई करिन। लोगन से अपील करिन कि अवइया 22 जनवरी के अयोध्या में श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा होना हे, ओला ध्यान में रखत प्रदेश के जम्मो मंदिर देवालय में भी साफ सफाई के विशेष अभियान चलाए जाए। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि राम मंदिर में साफ सफाई के जरिए वो खुद भी अभियान से जुड़ के अपन आप ला बहुत गौरवान्वित महसूस करत हें। उनकर कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ भगवान राम के ननिहाल हे, यहाँ कौशल्या माता के रहना होत रहिस हे, इही पाय के छत्तीसगढ़ के विशेष महत्व हवे। ये कार्यक्रम म पर्यटन मंत्री बृजमोहन अग्रवाल, आदिम जाति विकास मंत्री रामविचार नेताम अउ सांसद सुनील सोनी के संगे संग क्षेत्रीय विधायक मन घलो शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।